चूं चूं चिरैया बोले सूरज उगे, बछरू गैया जागे राम भाई। छत्तीसगढ़ी सिनेमा देखइया मन बर कला दर्पण के सुघर पारिवारिक भेंट बहुरिया। तैं संसो झन कर भैया, मोर भाग में जेन होना हे, होवन दे। बहुरिया नारी हृदय के संवेदना के कहानी हे। वासुदेव मंडल? अब कहे भर के मंडल रहि गे हंव मैं। देखत हस, देखत हस हमर घर के दशा ला। पहिली मैं का रहेंव अउ का हो गेंव। बहुरिया एक किसान के मन म उपजे संसो के कहानी हे। ये का कहत हो वासुदेव? अरे घर आए सगा सन अइसन बर्ताव? पानी म हाँकबे त उफलबे करही। हैं? बदनामी के बरोड़ा ह पवन से ज्यादा तेज उड़ियाथे मंडल, हाँ। लपरहा गतर के, गांव भर में गोठ बगराना तोरेच बुता हे। अइसने लपरहागिरी करके तैं मोर दमाद ला भगा दिए। अतेक मुश्किल से मैं हा एक ठिन दमाद ला भिड़ाए रहंव, पूरा लपरहागिरी करके तैं भगा देस बे। उगती सूरज मैं उतारंव आरती तुलसी माई। बहुरिया हरेक गांव घर के लोगन के सपना हे। अन धन सुख पाई मोर तुलसी माई। तैं आगे बेटी? हव बाबूजी, मोला आशीर्वाद नइ देहू? तोर चूरी अम्मर रहय बेटी, तोर चूरी अम्मर रहय। अरे, अपन घर ला तो संवारेच हे, गांव के दूसर दाई बहिनी मन के घर ला तक को संवार दिस हे वो हा। नारी जीवन के सुघर कहानी, गीत संगीत म सजे संवरे सिनेमा ए बहुरिया। भेज सजनिया, भेज सजनिया, भेज सजनिया के नवा नवा खोल। अरे भेज सजनिया के नवा नवा खोल, कोयलिया फागुन आगे बोल रे।